नवनवीन व्हिडिओ देखे सारू सब्सक्राइब करो यूट्यूब चैनल प्रेम बंजारा टीवी। हेलो। सोना दिया सोनार को यारो, वाह। उसने पायल बना दिया। बराबर। नाम दिया मुझे सदगुरु ने यारो, उसने घायल बना दिया। वाह रे वाह। सुंदर असो महाराज भजन बोलो सावळी वाळो। हाव। जेन डाग छेनी वोती छोरी वाया करू छू के लागो। बाप रे। जेन डाग छेनी। वोती वाया करू छू। वाह। करण ई छोरी पण मांड मेली छ। हाव। जितना जितना है उतना बतावे, ज्यादा कहाँ से लावे। लावे। एक बात आज को। हाव। मन आवच वतरा कूचू के लागो। खर बात छ। पण ज्यादा कोनी के लागो। हा, नाय तो काई करे बिचारो। मस्त हुशार छी, शैली आज छ। हा, आज छ, बोलेर शैली। गण्या लार लाग मत। हाव। वो मारखान वळख पडावच। हाव। ओर टाईल तोन जमेनी। हा, हा। 100-100 रुपया देन वाट लगाव केरो छी। हाव, खर बात छ ओर। 5 मिनिटेम एक शब्द बोलो छू। बाबू, हा। लोक कसे जाणील? हा, हा। बोध आहे का दादा, बोध आहे का बाई? जग बसू दे ना घोड्यावर, चालू दे ना पायी। पायी रे। नागोराव सुंदरसिंग चव्हाण ओर सामू 51 रुपया मानधन आयो छ, अत्यंत आभारी। चालू विषय सुरुवात अनिल। वा रे वा। बना बापेर छोरा छ कला कत गारा बनाई करन केरो छ। हा। सुंदर असो विषय छ। वा। ना आपणे प्रश्नेर उत्तर दिनो तो चालिये। हा। पण आपणे ओर लार चालेर छ, कारण गाम आपणो छ। वा रे वा। अन आपणो आता लोक गणेशन दिवळा बलाय कच। हा। आपणे दिवळा बलाय नी। वा। कोनी? म्हणजे एकडाच बसगो। दिवळा कत बलाय, मग आहेच कोनी आगाडी। हा, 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 हा। ये टांडेन कोनी आहे, वो टांडेन आहे तो। गावे मी। अनिल, हा। करन ध्यान रखाड। वा। वाच वाचतानी हरगेच पोथी सजन साधू। उठेली धुनी करे धीर। हरगे पोथी सजन साधू। उठेली धुनी करे धीर। हा, शाही शास्त्र 18 पुराण। हा। पाहिले वाचून शास्त्रात आहे का देव सांगतोय कोण? वा। नामाचा महिमा थोर, उधळून गेले पापी चोर। हा। वाल्याचा झाला वाल्मिक ऋषी सोर, तो सजन कसाई, वा, नित मांस विकणार। शाबास। वाच वाचून हरगे पोथी सजन साधू। उठेनी धुनी कनेती। धुनी कंती उठेनी। आहा। जेदन धुनी कंती उठ जाय भिया। वा, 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 वा। 52 दन युद्ध चालो महाभारतेरो। हाव। जन भगवान श्री कृष्ण अर्जुनेन को। काई र? जेदन म रथे परती उतरी ऊ के लागो। हा। ओ दन तू उतर जायस। वा। अरे अर्जुन, कृष्ण भगवान रथे परती उतरगो। हा। बजरंग बलीन वतार लिदो। वा रे वा। पण अर्जुन जना रथे परती उतरेनी। हा। अर्जुनेर हात पकडन भगवान रथे परती वतारो। वा रे वा। आ? हा। आज ये बापू रे रथे परती, मानसिंग बापू रथे परती, हा। कृष्ण आणि अर्जुन उतरगे। उतरगे। कृष्ण आणि अर्जुन उतरगे। डबल रथे बेसच काई? बेसेनी। आणि ये कृष्ण अर्जुन रथेन। हा। वळखीवाळी मारी याडी। वा। ई डोकरी वळखी। हा। कृष्ण कुण छ? अन अर्जुन कुण छ? राम कुण छ? लक्ष्मण कुण छ? अन ऊज वात ऊ माटी केन गो छ। वा। पण ओन ओर वळख छेनी। छेनी रे, छेनी। ओन ओर वळख छेनी। छेनी। वा। काय केरो छू? कार? ये 3.5 हातेर रथ छ शेरो। हाव। आणि ये पर जते लगू कृष्ण आणि अर्जुन छ। वा। ओते लगू ई रथ चालेवाळो छ। शाबास। जेदन ये परेर लोक उतर जाय। वा रे वा। ई रथ तांडेम छेनी। छेनी रे। भगवान अर्जुनेन को, पिंडी ना ब्रह्मांडी के लागो, म पिंडे माई छेनी। ब्रह्मांडे माई छेनी। आणि ये काटोडा तांडे माई छेनी। आणि ये मंडपे माई छेनी। राम शिकारी आये। राम शिकारी आये। रामेरो सेना। कुणसे रामेन लक्ष्मणेन की? ये। केर बद्दल भजन बोलेर काम पडो। आहा। की डाक छेनी जेन ऊ छोरी पणेवाळ छ। अरे वा वा। पछ राम आणि लक्ष्मण छ। हाव। ये देर माई छ। वा। रामेरो सेला ये लक्ष्मण ओढरो छ। भरिया बंदुकडी लक्ष्मण तोलरो छ। तोलरो छ। जते लगू राम आणि लक्ष्मण छ। हा। ओते लगू ई 3.5 हातेर देह छ। अरे वा वा। आत्मा आणि परमात्मा दी लोक छ। हा। एक श्वास छोडच आणि एक लच। पण आमे मायर केन डाग छन, कुण बन डागी छी, महाराज दुसरी फेरीम किये। अरे वा वा। ई डागी कुण छ? अन बगर डागी कुण छ? अन छोरी तो लेवाळ छ। वा। पण ऊ छोरी नाम आबेलो ऊ कोईच के कोनी। शाबास। वाच वाचन हरगे पोथी सजन साधु। आवडीक डायरी वाचेती भजन्या आपणच। कशेन मळी? 3:30 वाजेती भजन्या आपणच। एक बाई डिलेवरी वेला कररी। हाव। ध्यान रखाड। हाव। सगर वगर मत कर रे। करेन, करेन। छो छो बाल बच्चा एकणा परा डोकरीन तू तीन गारा वळवळ करो जी। पेना बाल बच्चा हानू खांदे सामून पराव कच लार। लार? लारे डोकरी हो? डोकरी न पराव कच। हा? एंडो छी तू। लार हानू आंग घटी पिसन लार छचारून पराव। लारती? हा, मार दादी केती पुटेप चढन पिवो के लागो। खरं वात छ। खरं वात छ तो खोटी बी आहे। हा? हा, कोनी, ई वात खरी छ पण। मग का लबाडी वात कररो कोनी? करे सही नी। अब कुंभकर्ण कच समुद्रेम गोर सुटी अतरा पाणी कच। वो कुंभकर्णेर। वो कुंभकर्णेर। अब समुद्रेर शोध सरकारेन कोनी लागो मोदी। हा, कुंभकर्ण लगा ना। तू क सुटी अतरा पाणी के कुंभकर्ण कवडा बी आहे। बाप। रावणेन क 10 मुंडी पछ ओराडी डिलिव्हरी कु हुई? हा? हाव नी। अबे लबाडीर काय वात छानी? हा, हा। कारण नानकीस वात के जाऊ छु। काई छ? ध्यानेम रखा। हा। वाच वाचन हरगे पोथी सजन साधू। उठे नी धुणी कनेती। धुणी कंती उठो कोनी। हा, हा। पण वात क सवेरी जानील। कसर? तांडे मारवाडी मरगो। मरगो। तांडे ब? काटोळा तांडे मारवाडी मरगो। रोयवाळ कोई छेनी। वो तो कुण छ? मर्दाप रोयवाळ। कोई छेनी। तीन डोकरी निंदाणे जारी। वा, वा, वा। निंदाणे? जारी। निंदाणेर मजुरी? 500। 500 कुण तुझ निंदाणे? दी टाइमेर तरी महाराज। अबे दिसत छ। दी टाइमेर 500 वेगी चाव। दी टाइम डोकरी कदम पकड़ी निंदाणे ना। एक टाइम कडकोनी काम देरी ना। रोई निंदाण बंद कर दिनी, अब 1500 खाते मारे जनाती। हाव। 15 दन, 2 दन निंदाण, तिसरे दन कच, मग कोनी अरे भाई निंदाणे। का? पिसा आवगे ना खाते। हा, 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 हा। काल तो लिया हाते। याडी आहे। हा, ये दे मिनी आवगी। हा, ये दे मिनी आवगी। तामार भजने मिनी आवत, कुत्रा आवत। ही एक खास वात छ। एक सावळे वाळो करत काळा चक्रण मिनी आरीच कच। काळात मे तम दोई महाराज सदेर रो। समाळन रो। टेको धोळो कांदा वेतो भ्या। का हानू कर री? ओडी उंदर पकड़ेन जार तो आता मर री तो। डोकरी आगाड़ी के बेटा, हा? मिनी आवगी तो घंटा भर बेस जाणू कला। बेस जाणू कला 2 मिनिट। हा, 2 मिनिटन पच जाणू। तू ही बेसो 2 मिनिट पच मार्क सामळन। ये रांडा हाथेनच डगरी हिंडत फुगडी रमती। कतराक बेसू म? हा बरं। घंटा भर बेस जाऊ काय? थांब रे, मिनी आवगीच। 15 मिनिट वाम चल जाव। अरे मिनी आता हिंडरीच का? कुत्राही हिंडरेच। भजन सांभळ रे तर। पण ये मिनी कुत्रा ती चमकरी कोनी आणि। हा, हा। हा? ये पोसी पासी धिकारी। जना सरपंच पटल्या नायक को बेट मासी। ए मासी। तमे निंदाणेर काय मजुरी? 300 स कलागो। मग रोयर 1000 दुचु कला। बाप रे। रोयर? 1000? बाटी मेल दिनी। हाव। अन डोकरान की तू घर कलागो। कसे? आप लावू कला 2 मिनिटेम 1000 रुपया। बाप रे। हा? म यावचून कला। तोन कतरो तो आजकाल ढंगेर वगैरे। किम गोळो काढीस कला डांबरे नाही। हा, हा। डांबरे टाकी नाही। वा, वा, वा। डोकरी की। हा, हा। फडकी फेक दिनी। वा। मारो रे। मारवाडी। कतेश बाई। हा, चालू आंगेशी कला। चलो आंगेशी। हाव। आजी वटाई। हा। मारो रे। हा, हा, हा। मारवाडी। अतरा की। हा। मडता मसाण खाईम। ये चली की पोलीस ठाणे। ये पोलीस ठाणे। काय मरेन साहेब कला बुड्डी। काय करू रे? ए, उघड कला तो। हे वांदर फुकट कोण रे कला 1000 ली। हजारे सार रोरीचा कला। हा? हजारे प्रमाण कमच। खूप छ। चीफ साहेब कला काय कुरोरी? कसो विचकाव कोरछे केलागो। फुकट कुण रोज कर 1000। चिलटा कटा किचडेम जायपेक्षा 1000 आरेच केलागो। जरसेक ढावलो करे। तिन्ही डोकरीन गाडीम नाको। आन लगेच मसाळा खाई। लेगो मर्दाकन। नेमकाच मर्दा फुकरे। हा। आदमी कैसा मरा? बोले, साहब, बीमारी से मरा। नीचे रखो। रख दिया, बोले, साहब। डेड बॉडी निकालो। हाँ, निकाल लिया, बोले। खाते मांड मेले। वाघजाळीर गणेश सामू 1.5 लाख। बापरे। सावळी वाळे सामू 1 लाख। अतरा बुडवू। झुमके वाळे सामू 1.5 लाख। शे महाराज बुडवूच। आदमी पैसे के लिए मर रहा बोले, वटाय की शेन ठाणे। डोकरी सहित कुण नाको। शुक्रवारी सांज कुटे। शुक्रवारी। थावर। हाव। दितवार संडे। हा। सोमवारी सातबारा ढूंढे। वा। 3 दनेम डोकरीम पंखा छेनी, लाईट छेनी, काई चिलटा काटे। वा। डोकरी माईती का? छडान लेजो मना। डोकरा क कोर केरोच छोडूनी तोना। हजारेर जाग 10,000 द, पण जल्दी लेजो मना। का? अबे चिलटा कन्ना कन काटनी रे। हा? हाव। अनिल? हा? 3-4 दनेर बाद डोकरी जमानत हुई। हा, हा। अन अशी अशी फोडी आईन डोकरीन डायरिया वे, 3 दने मर गी। मर गी रे, हांगा हांगन। पण 150 रुपया निंदाणा आचो छेनी काय? आचोच रे नी। शेनल लागे जात पिसा कमाणो। लोक फुकट कमाई नी। कशेन कमाय? साटान जतरा रस दच ओतराच कोर चरकाम नाकच चर चर। नचोन काढच रे। नचोन काढच, चिवटी चिवटी जाय बागारे फुक दच। हाव। हरो गार साटा रच, लेरा लच। वा। लोक खरावचई ओतरा। अन छेरावचई ओतरा। छेरावचई ओतरा। वा रे वा। वाज वाजन हरगे बोटी शरण जाऊ। ए निरगुण निराकारेती योगी आयो हरी बोलती। केरो पतो केरी पतती। हा, निर्गुण निराकाराहून आलेक भूत, चैतन्याच्या पलीकड जळतळ होतं. वा। त्याहो चलावर टाकून पलंग निजले भगवंत. हा। आनंदाची झोप लागेना उठून बसलेत. वा, वा, वा। या चलावर लावूनी धुनी बसले भगवंत. शाबास। या धुनीतून शक्ती निघाली, जोडे दोन्ही हात. हात। भोगा भोगा गोसाई बोवा, पुरवा माझा हेत. मी आई म्हणू का बाई म्हणू, धरू कोणतं नातं? वा रे वा। अब काई नातो पकडा। केर नातो पकडणो? हा, आई का कोण या बाई भेन का? जना भगवानेन विचार पडो। आहा। ओर नातो काई पकडा? वा रे वा। अनिल। हाव। संत को अर्धांगी पार्वती छ। वा। बाबो। हाव। कनाई कूचू तमेन। काई? याडीती लढाई करो चालिये। हाव। बापेती चालिये, चालिये। भेनेती चालिये। हाव। पण घरेवाळीती लढाई किती तो कशा वाज खरो का नाही ऐकतो? कोण त्याची तू बाप? आडे। हाव। तरी मार ससरो लागीच तू। तार से ससर रे बापू। मन आडेर छोरी छे नी? हाव नी, तो आडेर छ, पहिले कोण जादेवर रे काई? काई? अरे। हा? ई काय? ई जुनो छ, जुनो। मार सासू आहे नी? हा, छ नी। छ। लढाई बोलाय वच का नाही? वेनी एकानी वेळा वच। खरो का नाही? अरे वच एकानी वेळा। वच काय? डळी वाढतू वेळा कमी जास्त वेगी तो वेजावच। अनिल। हाव। जर लढाई वेगी। वेगी। आणि रिसागे। हाव। कतरी रिसा आज मन क्या? जो याडी। या काय करती ना बडा सारी ठेस जा करती ना राडे। वंदूर खेळो तर रिसा मत भा। रिसायर कोनी? हा? बळो बळा चकला चाव जेन। जा फेकान काय लगाय ढेकरे लारा। बळन परत साळी। अनिल। हाव। नवीन जोडपार वाया हिवा मारा। वेगो, वेगो। नवीन जोडपार। वाया वेगो। अब तू काई फिसको केन मारून छोरा उठोन दी चार चापटन लेरीन। छोरीन मार दिनो। मार ससरे सरीक मन क्या? ए छोरा! ए छोरा, काम कसे मारू गेला ना? हा, हा। उठे छोरी केला काम धंदो कर येला लाग मत लागो। चालू येगो। वा। एकदम मार सासूच मार ससरेती रिसागी। बाप रे। अब रिसागी तो तू क। हाव। देख रे, फुके तो ना। कमी कर, कमी कर। हा। बापो। तोर काही डर लागलो तर काही? कोनी रे? हा? एवढी सावळी वाळो गोच नी। काही करे वाच बस। फेक दिया वर। अनिल? हाव। अब रिसा जार बाद 4-6 महिना वेगे। वेगे। 3 वर्ष वेगे। वेगे। जरा माटी कुक। हा, हा। साळो अतरी इस्टेट कमाय। हा। आवडी बिल्डिंग बंधाय। वा। अन मन डोकरी बोले नी। काही फायदोच कला मार बचन। अब येंदूर लढाई कोण मिटाव, ये मोठे। हा, ये मोठे सेती। जना बोडी कुक, हा। येन छोरांनी। हो, वा। आई जको बाबान बोलेनी। मत बोले ना। हा। आई जको बाबान बोलेनी। हानू करन 4-6 वरस काढो। अरे वा। अन डोकरा खांदे धोती लीधो। लीधो। काई खरो छेनी कला, टाइम काय? देखो। हा। हानू करन बातच कोई दार टाइम। अवे तो नी। 20 मिनिट जाओ। 15 मिनिट काय? बेन, बेन। अणु लाग रे भाया बोवरा दे। देवा लाग रे बोले। वाटे देख रे समाज तारी वाटे देख रे बाबा लाग रे बोले। आहा, जय हिंद, जय भारत, जय सेवा।